दिन घणा ही दिन करी, अब म्हारो एक विचार है कि हूँ तो भोपो जी बणूं। आखा दे। महाराज आपरे आखा देखे रे, कोई ने की टीपा ठोके रे, कोई ने की टीपा ठोके। अब देखो, एक चौधरी बाबे रे गम गी भैंस्यां। चौधरी बाबो हगले जातो रियो, भैंस्यां मिली कोनी, चौधरी बाबो मोळा मोळा बैठा। अर बां संतां को चेलो भी गांव रे मांयने आयो, कियो चौधरी बाबा मोळा क्यों बैठा? कियो भैंस्यां गम गी लाख लाख रुपया की दो। कियो म्हारे महाराज भोपो जी बण्योड़ा है। आखा ले जा महाराज ने बता, महाराज भोपो से मत हुई तो भैंस्यां बताई दे। चौधरी बाबो कियो घणा ही फिरिया भाई, महाराज नहीं हालो। चौधरी बाबो कियो करणो काई पड़ी? के थैली रे मांयने आखा घालणा, दो मांयने घालणा खोपरा, अर भैंसळ खूंटे माथे उवार, पछे बे महाराज ने आखा बताणा। अब चौधरी बाबो तो आखा लेकर और भैंसळ खूंटे माथे उवारण लागो, आड़े रे मांयने मोटो हारो बिच्छू खूंटे बार बार फिरियो। चौधरी बाबो कियो महाराज ने घणा दिन हुया, आखा दे दे। दोनों खोपरों बी बिच्छू ने पकड़ियो, अर बी थैली रे मांयने घालिया। अब देखो थैली रे मांयने चोखी तरे बिच्छू घाल, अर चौधरी बाबो गियो महाराज कने, अर महाराज चोखी तरे हट हट करया रे बरता रे, कई कोई ने की टीपा ठोके, क्योंकि भोपो जी 100 भाटा फेंके जणा एक तो खुणे रे खोतरे में लागे, लागे। इयां करता करता लाइन में रेवे जके को तो मोड़ो रे बेगो नंबर आवे। चौधरी बाबे को नंबर आयो, चौधरी बाबो थैली ने जोर हलाई, मांयने वो बिच्छू छिड़ियो। चौधरी बाबो जार हाथ जोड़िया, महाराज, आज 4 दिन पहली उतरादी भैंस्यां निकली जो पाछी आई कोनी। और चेलो के महाराज ने आखा बतायो, महाराज भोपो से मत हुई तो बताई दे किरे बांधोड़ी। महाराज हट हट कर परा जोर सजना बी थैली में हाथ घालियो और बिच्छू आंगली डंक। अरे बिच्छू का उड़ो में सजना दोरा कंडा है। खायो तो नहीं ध्यान है, घायल की गति घायल जाणे, जे कोई घायल होय सके नी मेरा दर्द नहीं जाणे कोई। महाराज ने ओळूंबा चढ़्या, महाराज ने बिच्छू का ओळूंबा चढ़्या, सजना जो महाराज कूदणा। महाराज कूदता देख्या, चौधरी बाबो चेले ने पूछे, चेला ओ काई मामलो? चेलो कियो थाने ठा कोनी, भैंस्यां कठे असंतापणो करे। महाराज हान्या मंगता वे कूदा ना तो भैंस्यां करे। बिच्छू जहरीलो सजना, महाराज के मुंडे में झाड़ आणा हो गया। चौधरी बाबो कियो रे चेला, कूद्या जब समझ में आई गो, महाराज के झाड़ कीकर आवे? चेलो कियो अब कोई धिंगाणी दावणा देर भैंस्यां ने दूवे। महाराज हान्या मंगता वे। कियो के की दूवे? अरे राम राम, बिच्छू खाई गो रे, बिच्छू खाई गो। चौधरी बाबो कियो महाराज तो होको मत बतावे, पावंडो पड़्यो थाने बिच्छू ही को दिख्यो नी। हैं? कोई बटीड़ो मार लियो तो महाराज भैंस्यां कद बताओ। महाराज ऐसी भक्ति मत करो, जद में हो जावे हंसी। अंत समय में दमड़ा मारेला, लेवेला गले में मोटी फांसी, हैं? ऐसी भक्ति। जणा महात्मा लिख्यो, बालपणे में बालाजी ने मल दिखलाया, सूरज ने बाबो मुख में छिपाया। माता अंजना ने कह्यो, माता, पूर्व दिशा रे मांयने छोटो फल दिखे, वो खाई लूं काई? अंजना माता ने काई ठा ओ बालाजी महाराज सूरज भगवान को केवे। बालाजी महाराज सूर्य भगवान ने आपरे मुख रे मांयने छिपाई लिया, चारों मेर अंधारो होणे लाग्यो। इंद्र भगवान ने ठा पड़ी, इंद्र भगवान कने वज्र को प्रहार करियो। हनुमान जी महाराज के थोड़ी लागी, मूर्छित हुर पड़िया। थोड़ी ने संस्कृत में किया करे हनु, जणा नाम पड़ियो हनुमान बालाजी। बालाजी मूर्छित हुर पड़िया, अठीने पवन देवता आपकी पवन बंद कर दी, म्हारे छोरे कुण ठोक दी। देवता भेळा हुया, बालाजी महाराज मूर्छित हुयोड़ा पड़िया है। पवन देवता ने कियो, पवन देवता आप पवन बंद क्यों करी? जिया जूण हगळी खत्म हो जाई। पवन देवता कियो, म्हारे छोरे कुण ठोक। इने आशीर्वाद दो, इने वज्र को बणाई दो, जणा तो मैं म्हारी पवन चालू करूं, नहीं तो पवन आज चालू करूं न कोई काल। हगळा ही देवता मिल परार बालाजी महाराज ने आशीर्वाद दियो, बालाजी महाराज ने वज्र का बणाई दिया कि अब ठोको भले टणाटणी बोली, लेकिन बालाजी का असर हुए कोई। वज्र का बणाया जणा नाम पड़ियो बजरंग। बालाजी को नाम बालाजी हो। थोड़ी लागे जणा नाम पड़ियो हनुमान। और वज्र का बणाया जणा नाम पड़ियो बजरंग। अब देखो बालाजी महाराज ने वज्र का बणाया, संत महापुरुष आयगा, कियो रे वो टाबर अलग तो कर लो। थे हगळा ई आशीर्वाद दे पर वज्र को तो बणाई दियो। नदी में नहावण ने जावां जणा लंगोटा एक ही ठाए राखे कोनी। लंगोटा तो लंगोटा कने गई। इनको कोई के मुंह को हिरकाई दियो तो पाछो बावड़ो ही कोनी, राम नाम सत्य है। जणा करां काई? कियो इने बल भुलाई। जद बालाजी ने बल याद आवे ना, बल याद आपां अणावां जणी आवे। देवता बल भुलाई दिया बालाजी। आज भी आपां बालाजी ने बल याद पाना, बालाजी ने बिरदाना पड़े, कोई आपां कार्य करां है। ऐसे बजरंग बालाजी। जणा के मात सिया का पता लगाया, अर जार रावण की लंका रे मांयने तोड़ फल खाया, आ कुत्ते स्नेह करियो बठे रागसिया वंडा आई बजरंग बाला जी है, ऐसे बजरंग बाला जी। तुलसी इस संसार में धारा देखी दो, धन चाहो तो धर्म करो, मुक्ति राम नाम से होय। ब्राह्मण कुल के अंदर बहुत अच्छे संत हुए थे तुलसीदास जी महाराज। तुलसीदास जी आपां ने बात लिखी, तुलसी इस संसार के धारा देखी दोय, कि यदि धन की प्राप्ति है तो आप धर्म करो। भगवान की कृपा, आपां धर्म देव करां, चाहे गौ माता के, चाहे गरीबां के, भगवान आपां रे घर चार गुणा लेखो मांडे। बैठा बैठा विचार करो के गवणिया गेलो ही बणावे कोई ने दियो, जरूर दियो, किने दियो? आज 700 साल पहली नागर ब्राह्मण कुल के मांयने नरसी भगत हुआ था जूनागढ़ के अंदर, 14 करोड़ की संपत्ति गरीबां रे मांयने बांटी, धर्म कर दिया। एक पीपो जी महाराज के शब्द पर भगवान लेखो मांड्यो चार गुणा। नरसी भगत के नानी बाई के मायरे की जरूरत पड़ी ना, भगवान खुद आया चला, नरसी, तूने 14 करोड़ की संपत्ति तो गरीबां में बांटी, मैं पाछो देवां जके री चार गुणा दिया था। ओ ले ओ नानी बाई के मायरो थारे चार गुणा, 14 का 14, 14 दूणा 28, 14 ती 42, 14 चौक 56 करोड़ का मायरा भगवान ने नानी बाई के भर दिया। उदाहरण के तौर पर जाणनी चावां तो वो नरसी भगत हुआ था भारत के अंदर, गुजरात राज्य, जूनागढ़ काठियाड़ा प्रांत, पिता का नाम कृष्ण दामोदर दास, माता गोरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी की जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसतराई। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी री कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ रा भरिया मायरा आप आया खुद हरी, आ सत्संग अमर जड़ी, इरो लाभ लेवे जके ने खबर है। ऐसी संतों की। जणा संत तुलसीदास जी लिखियो, तुलसी इस संसार में धारा देखी दोय, धन की प्राप्ति धर्म करो और मुक्ति की प्राप्ति है तो अठे बैठ भगवान के नाम का सुमरण करो। वो संत तुलसीदास जी कम इस भारत के अंदर हुए थे। उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला के अंदर राजापुर गांव के अंदर विक्रम संवत 1556, 54, श्रावण सुदी सातम के दिन पिता का नाम था आत्माराम जी दुबे, माता का नाम था हुलसा देवी, पत्नी का नाम था रत्नावली, ससुरे का नाम था द्विवेदी। तुलसी तुलसी क्या करो तुलसी बन का घास, उन्होंने भगवान का भजन किया जद बन गए तुलसी दास। महर्षि वाल्मीकि की लिखोड़ी रामायण संत तुलसीदास जी ने अवध भाषा के अंदर उसको रामचरित मानस का रूप दिया था। समय लगा 2 साल 7 महीना और 28 दिन। आज आपां गावां रघुपति राघव राजा राम पतित पावन सीता राम। तो महात्मा एक भजन में लिखे है, पछे आपने एक कथा सुणाऊं बढ़िया। अरे होई जाओ संत सुधारो थारी काया जी। ओ जी। करने वाले की तेरी कोया करी। बोलो राम जी महाराज की, बोलो विश्वकर्मा भगवान। की जय। नाम भगवान को लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुग जुग जियो। इन सज्जना किया करे राम की सभा। अठे भगवान का भजन हुवे, इने किया करे राम की सभा। ऐ सभा कोई गांव में बैठ जावे तो ई सभा रो नाम पड़ जाए ग्राम की सभा। राज परिवार में बैठे तो ई सभा रो नाम पड़ जाए कि भाई आ तो राज की सभा है। ऐ सभा एमएलए बणे सज्जना जयपुर में बैठे तो ई सभा रो नाम पड़ जाए विधान सभा। ऐ सभा इतना लोग एमपी बणे, दिल्ली में जार बैठ गए तो ई सभा रो नाम पड़ जाए लोकसभा। सब सभा नाम, आ सभा सबसे बड़ी है। महात्मा लिख दियो, राम सभा सबसे बड़ी, इनसे बड़ा नहीं कोई। ई राम सभा में बैठ भगवान का भजन करे, वीरे घर कमी ना रेवे। कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई। धनवंतो भी नहीं जाणिए, जके रे घरे राम नाम धन होय। कोई तन हूँ दुखी, कोई मन हूँ दुखी, कोई धन बिना फिरे उदास, लेकिन थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी है राम जी को दास। ऐसा जीवन मिला है। केवे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूरख रे हाथ जणा घाल गोफण में भाया। हीरो कांई? हीरो आपणे मिनखा रूपी हीरो बतायो। एक कोई चौधरी बाबो हा, सुबह के टेम रे मांयने खेत ऊं बारे गया, बाबे ने एक मोरों भरियोड़ो पारो जो हाथ आई गयो। एक एक मोर रे मांयने हवा हवा लाख रुपयो। अब वो मन में विचार करियो कि एक पोता परणाई ले, एक भारकी रे मायरो कर दिया। आज आपरे मामलो रेडी। रेडी। पण बाबो मन में विचार करियो कि मोरां रेतलो लागूलो है। कियो, आपां नंदी रे मांयने आ मोरां ने धोईला चोखी तरे, अर पळपळाट करती आपां घर लेवां जणा टाबर राजी हुई। अब देखो बाबो मोरां ने धोवणे लागा, लेकिन संत लिख्यो के काया का है भाग, भाग बिन पाया नहीं जाता, बिना नसीब के तोड़ के भी फल खाया नहीं जाता। बाबो चोखी तरे देखो मोरां ने धोवणे लागा नंदी रे मांयने, धोवता धोवता एक पाणी को जोरदार हबोळो आयो, पारो ही धोवता बे। चौधरी बाबे मन में फड़के उठ गो, रामड़ा, म्हारी धोवता बेगी रे, म्हारी धोवता बेगी। आया घरे चार बेटा, कियो बाबा कांई हुयो? रामड़ा, म्हारी धोवता बेगी रे, रामड़ा, म्हारी धोवता बेगी। यूं आगे की नहीं की। बेटा कियो पिताजी ही बायरो लागे, कांई हुयो बताओ तो खरी। अरे रामड़ा, धोवता बेगी। डॉक्टर साहब ने फोन करियो, डॉक्टर साहब आओ नी, पिताजी की हालत खराब है। डॉक्टर साहब आया, कानां रे मांयने घाल, बाबा ही बायरो लागे, रामड़ा, धोवता बेगी। डॉक्टर साहब कियो भाई इलाज घणे करां, निमोनिया का करां, पीलिया का करां, पण ओ धोवता बेगी को पेशेंट ही पहलो है। कोरोना ना ईरी वैक्सीन ही कोनी। आया तो बाबे बीपी चेक करना। उम्र के अनुसार नीचे 85 ऊपर 105, बीपी वालो हुयो रेडी रेट। डॉक्टर साहब कियो भाई इलाज घणे करां। ए धोवता बेगी हुई मांगनी कोनी बाबा, कारण लागे को। डॉक्टर साहब जाता रिया। बी गांव रे मांयने कोई संत महापुरुष आया, संत मिला इतना टले, काल जाल जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की ओट। मोटोड़ो बेटो चौधरी बाबा को जार कियो, संतां दंडोत प्रणाम, म्हारे घर रे मांयने एक गिरे हुई। म्हारे पिताजी गया जणा घणे निरोगा गया, पाछा आया जणा एक ही बात के रामड़ा, म्हारी धोवता बेगी। हमें संत कियो देख भाई, कीं न कीं थारे एक चीज रो लोस हुयो है। बाबे फड़के उठ कियो कांई बताऊं महाराज, घर में रिपी बीती है, कन्ने बीती है, माथे बीती है। घाटो और तो केरो होयोड़ो लागे कोनी, बाबो तो खेत में ही गया है। कियो एक एड़ी उकाळी बताऊं, बाबे बा उकाळी पाणी है। अर उकाळी पा, अर बाबे ने हुवाण, चार रजाइयां ऊपर नाख दीजो, उकाळी असर करी, पसीनो हुई नाड़ ठिकाणे आए जणा बताई दे, धोवता कियां भी। हो जी मत। बेटा चोखी तरे उकाळी बणाई है। चौधरी बाबे धिंगाणी पाई है। चौधरी बाबो रामड़ा, धोवता बेगी रे। अब जबरदस्ती चौधरी बाबे हुवाण्या है। चार रजाइयां ऊपर नाखी है, चारों पल्ला हेठा दाब रे बैठ गया। उकाळी असर करियो, बाबे री नाड़ ठिकाणे आई। बाबो कियो रे जीवतो नी मारो ने दाब्यो घणो। छोटियो बेटो कियो पिताजी लाडली बातां पछे करां, पहली बतो धोवता कियां। बाबो कियो रे बेटा मत पूछ, पूछ्या पछताओ। जे हूँ बताई दी तो आ बीमारी थारे लागू हो सके। छोटियो कियो अबे तू ही हाथ आयोड़ी बताई दो। चार रजाई ऊपर नाखणी है, उकाळी दे। बाबो कियो देख बेटा, फलाणे दिन खेत में गियो, जणा मोरों भरियोड़ो पारो कियो हाथ आयो। एक के मोरी मांयने 1.25 लाख रुपया की। मैं कियो एक पोता पणाई ल्यां, एक भाणकी रे मायरो कर ल्यां। पण मोरां ने धोवणे लागो, बेटा धोता धोता पाणी को हबोळो आयो, म्हारी मोरां तो धोता बेगी। छोटके बेटे रे फड़के उठ्यो, अरे रामड़ा, बठे क्यों धोई रे, बठे क्यों धोई रे, घरे ही धोई लेता रे, घरे ही धोई लेता। बाबू की उकाळी देखो भाई, इन बेगी अब। तो कहणे को मतलब है, टेम भजन कर लीजो, नहीं तो सजना धोता बेगी तो है ही। हैं? केवे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूर्ख रे हाथ घाल गोफण में बाया, बावत बावत बाय दिया, लारे बचियो एक, हीरे की पहचान पड़ी जणा रोयो मातो, रोयो मातो, टेक एड़ा में घणा गमाया, केवे संत सगराम हाथ में हीरा आयो। याद करो भजन करिया कर्मामई, भगवान खीजरो खाए। वा कर्मा थाईलैंड इंग्लैंड में कोनी हुई, वा कर्मा भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिला, मकराणा तहसील, कालवा गांव, जीवण राम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति को नाम अमरा राम जी साहू, थाली भरने लाई खीजरो ऊपर घी की बाटकी, जीम लो नंदलाला जिमावे बेटी जाट की। भगवान ने खीजरा खा। ऐसे जणा महापुरुष लिख दियो, हो जाओ संत सुधारो थारी काया, ए मुगला भक्ति का मार्ग झूठा रावल मार। संत कैसे? नई परिवार के मांयने ऐसा संत हुआ, भगवान खुद सेन जी का रूप धारियो। सेन भगत हुए थे एक नई परिवार के अंदर, भारत के मांयने, मध्य प्रदेश के मांयने, बांधवगढ़ विक्रम संवत 1347, वैशाख बदी बारस का जन्म हुआ था। तुला लगन बण भेरू गोत्र के अंदर, नाम था सेनसुख, माता श्रीचंद्र पत्नी सुशीला। गुरु रामानंद जी को शब्द लाग्यो, सेन भगत कर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी, चरण खोल चरणामत लीना, हृदय में हेत हुया भारी, बिणजारी जारी ममता डोले, समझ्या सांसो है नाई, राखो भरोसो राम जी को, राम जी रूठिया तो आपां करांला काई। ऐसे भगवान की भक्ति करो, हैं? जणा महात्मा ने बड़ा सुंदर लिख्या, केवे संत सगराम, भाई ई राम जी ने तू भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवेली, माजनो जावेलो बिखर, बिखर जावेलो माजनो, मिलेला खर की जूण, ऊपर लदेला लूण, चाढ़ेला सामी शिखर, केवे संत सगराम, राम जी ने तू भाई भूल्यो है कीकर। ई वास्ते भाव भगवान ने सुमरता रहो। भाव आपां याद राखां तो करण आळो ओ भगवान ही है। कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशा उड़े, बिने भी राम जी चुगो चुगाई। ई राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो, घर में कमी ना रेवे कोई। भाव राखां, क्योंकि भगवान भूखा भाव का है, भोजन का। दुर्योधन ने अनेक प्रकार की मिठाइयां कृष्ण भगवान वास्ते बणाई। केड़ी मिठाइयां बणाई याद राखजो। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ो, दाल दालमिया, रोटा, फलका, चावल माय मिली, सीरा समुदी, खाजा लपसी और खिचड़ी पुरुष धरी, खीर खांड मगज मालपो, 3.5 आटा की जलेबी तैयार करी। भांत भांत की सब्जियां बणाई, मेथी, बंधुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, संदुलियो दाल, तिना की हाल, ककड़ी की हाल, पालोळ फली, भटकणिया, मूला, पाना, गोभी, सांगर, खाटो, सोग फली, तो दुर्योधन की गिरे कोनी टली। भगवान ने कियो उमर में गोदरिया का पारूतिया फोड़िया, एड़ो भोजन कानूड़ा कठे हाथ आई। भगवान कियो थारे जीमूं ही कोनी। दुर्योधन कियो इतनी मेवा मिठाई छोड़ भगवान जाओ कठे? कियो भगत विदुर के घर जाऊंगा। कियो वो तो दासी को पुत्र है। भगवान कियो मैं दासी हूँ चाहे कुछ भी हूँ, मैं जात देखता हूँ कोई पात, मैं देखता हूँ भगवान भगत का भाव। भगवान ने इतनी मेवा मिठाई छोड़ दुर्योधन के केला का छूतकार हाग रोटी खाई थी। ऐसे सजना भगवान भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके, आ भक्ति मन भावे तो कीजे, ओ मांयलो मन ही क्यों नहीं माने, तो दोष विश्वकर्मा जी ने मती दीजे, हैं? जणा महात्मा बड़ो सुंदर लिख्यो। जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। आ भारत की भूमि है। आपां के भारत के मांयने ऐसे सूरवीर हुए, आज अधरो देश भी गुणगान करे। इंडोनेशिया एक मुस्लिम देश है। पांडवां रे मांयने भीमजी हुया, भीमजी का बेटा घटोत्कच हुया। आज इंडोनेशिया की राजधानी जकार्ता जाओ, भीमजी का बेटा घटोत्कच की मूर्ति लागोड़ी है, बठे पूजा हो रही है। घटोत्कच का बेटा बर्बरीक हुया। हरियाणा के मांयने कुरुक्षेत्र के अंदर, महाभारत के अंदर आपको शीश दान कर दियो, लखदातार बणगा। लाखां में लाधे नहीं, अरबां में दोई, अरब खरब भेळा करे जणा एड़ा सूरवीर कां लाधे एक न कां दोई। वे सूरवीर भारत के अंदर, राजस्थान के अंदर, सीकर जिले के अंदर खाटू श्याम रूप पूजीजे, वे सजना भीम जी का पोता। ऐसी धरती है, बात है। जरा महापुरुषां ने लिख दियो, भरी हाथां या माला झूठ मत बोलो, पत पंचों रे महीने आगे जावे, हो जाओ संत सुधारो थारी काया, ए बुगला भक्ति का मार्ग झूठा है रावण। तो विश्वकर्मा का जागरण है, तो एक ऐसे भगत हुए थे ध्यानदास, बहुत अच्छी कथा है, भाव लगा के सुनना। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन रेवे संत को संत। इस कथा को सुनना प्रेम से, आंखों के अंदर आंसू आ जाएंगे। ऐसे भगत हुए थे। ये भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिले 82 किलोमीटर एक मेड़तो गांव। मेड़ते गांव रे मांयने 20 किलोमीटर दूर एक बड़गांव करके गांव। खाती समाज का बहुत अच्छा संत हा, नाम ध्यानदास। ध्यानदास जी भगवान का बड़ा भजन करता। जणा बड़गांव के कनी एक खाखड़की करके गांव। बठे ध्यानदास जी जागरण देवणे गया एक कृष्णो जी नाम का सुथार के घरे। चोखी तरे रात भर जागरण दियो, सुबह री टेम रे मांयने भाव बंटण लागो। जणा एक कृष्णो जी की लड़की ही राम कुंवारी, जकी साफ आंधी ही, आंख्यों दीखतो कोनी। तो कृष्णो जी आपरी लड़की ने हाथ पकड़ ध्यानदास जी हामी करियो, महाराज, थोड़ो भाव म्हारी बेटी ने दो। ध्यानदास जी कियो, भाई हाथ पकड़ क्यों लाया? आ लड़की आंधी है। कृष्णो जी कियो, महाराज हाची बताऊं, आ लड़की आंधी है। ध्यानदास जी कियो, म्हारो तो एक ही कहणो है, लड़की मोट्यार हो जावे तो मेरो ठिकाणो करे, हासरे भेज देणी चाहिए। कृष्णो जी हाथ जोड़िया, महाराज, आ तो म्हाने ही ठा है, लड़की म्हारी है आंधी, यानी आंधा का लेवाळ कुण बणे? लड़की म्हारी है आंधी। महाराज, एक बात थे पूछी, एक बात मैं ही पूछूं, थे ही सुथार और मैं ही सुथार हूं। अरे मने कोई परिवार के मांयने, खाती जाति के मांयने आ लड़की देणी है, महाराज, थांको ठिकाणो होयोड़ो है कोनी? कृष्णो जी कियो, आ बात क्यों? ध्यानदास जी कियो, ठिकाणो हाल म्हारो ही कोनी। कृष्णो जी कियो, आज आ बेटी मैं तो संतां थारे नाम कर दूं। बी आंधी लड़की रे साथ में ध्यानदास जी को ब्याह हो जावे और ध्यानदास जी आपरे पाछा गांव बड़गांव आवे और सजना देखो समय बीते, काफी समय बीतने के बाद ध्यानदास जी के एक लड़को जन्मे और लड़के को नाम राखे टीकू। टीकू भी दिन बधे रात बधे मोटो हुए तो टीकू को ठिकाणो खेराड़ी करके गांव रे मांयने एक सुखदेवी साथ की कन्या रे साथ में टीकू को ठिकाणो कर दे। अब देखो, एक दिन ध्यानदास जी आपके बेटे ने टीकू ने केवे, रे बेटा, तू जा बीनणी ने लिया, थारी माँ है आंधी, रोटियां बणावे तो हाथ बळ जावे, तू बेटा जा आज बीनणी ने लिया। अठीने देखो, टीकू रे हारे हासू ने हगळा ई लोग भड़काई देवे के छोरी को बठे ठिकाणो करियो है। हुसरो जी भजन करे, हासू है आंधी। अरे जिण घर बाजे बीणा बठे कोई दान न कोई धीणा। सुखदेवी री इतनी बात की हासू ने, अब देखो, टीकू वाळा हासू केवणे लागी, पावणा एकर परणीज नहीं आया। अबके पावणा म्हारी छोरी ने लेवण आया ना, पावणा ने खत्म कर दे। छोरी को ठिकाणो चोखो कर। अठीने देखो टीकू, दिन बधियो देखो आपरे हासरे जावे, के पहली टेम रे मांयने जवाई सा हारे जाता जणा के दिन बधियो जाता, दिन बधिया पहली जावे तो के हासू जी खत्म हो जावे, पण हासू जी 2.5 किला धान खावता कहूं जावे, पण के भाई दुनिया री रीत ही। देखो, टीकू देखो, काई हारे जावे, काई बातां। अरे टीकू चाल्यो सासरिये भाई, एक समय की बात रे। घोड़ो रे खोयो रे मारगे माई रे। बोलो राम जी महाराज की। टीकू चाल्यो सत दिए बा, एक समय की बात। अरे मोड़ो हुयो है मार्ग मांय। अब देखो, टीकू सासरे गयो, सासू जी मुजरो कीनो, सासरिया में जाय, सासू जी मुजरो म्हारो मान गयो। हासू जार रामा सामा करिया। हासू कियो, लोग बातां ही करिया, ठिकाणो चोखो कोनी, पावणा तो आज ले नी आई। पण कोई बात नी, अब पावणा नु खत्म कर देऊं। ओ ठिकाणो म्हारी छोरी को दूसरी जगह कर। पण पावणा ने खत्म करां तो करां कीकर? हासू उपाय होच्यो कि आपां भोजन करावां और भोजन रे मांयने जहर मिलाई। टीकू के हासू बाजार के मांयने गी हेठां, 2 किला गुड़ दो, 2 किला चीनी दो, 2 किला चावल दो, 2 किला आटो दो, एक जहर वाली पुड़ी दो, आजकल घर में ऊंदरा कला तळे। जहर वाली पुड़ी लाई। हासू कियो आपां लापसी बणावां, लापसी रे मांयने जहर मिलाई। सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाय, सुख देवी रे सुख कर दूंला, आ जासी बात बिलाय। सासू रांधी लापसी, लापसी में दियो जेर मिलाई, सुख देवी रे सुख कर दूंला, आ जाती बात। लोग केवे म्हारी छोरी को ठिकाणो चोखो कोनी, पावणा ने खत्म कर देऊं, ए ठिकाणो म्हारे चोखो कर। अब देखो टीकू ने हासू केवण लागी, लो पावणा जीम लो। टीकू जीमण लागो, कने हाळो जी ऊबा कि आओ हाळो जी, हाळो बेनोई तो भेळी जीमे। हासू मन में विचार करियो, कठी आपणो बेटो नी जीम ले। हासू दौड़ी दौड़ी बारे आई, रुको पावणा रुको। ओ गांव खैराड़ी है। अठे पहली बार जवाई सा आवे तो एकला ही जीम्या करे। टीकू कियो कोई बात नहीं। टीकू चोखी तरह देखो जेर आली लापसी जीमे। और देखो जीभ जूठ, देखो काई जार मेड़ी रे मांयने होवे रे, काई जेर की गेला चढ़े। अरे जीम जूठ ने राजी होया, अरे पहुंचा मेड़ी माई रे भाई, जीम जूठ ने राजी होया। जय हो। बोलो राम जी महाराज की, विश्वकर्मा भगवान की, रामसा पीर की, खेतेश्वर भगवान की। जीम जूठ ने राजी होई, पहुंचा मेड़ी माई, जेर चढ़्यो है कोरे काळजे। टीकू ने गेर की जेळा आवणे लागी। अठीने टीकू पत्नी नाव सुखदेवी मन में विचार करियो के आपां पतिदेव कने हालां पाणी पावां। लोटो लेर गई तो आगे टीकू बेचेते पड़्यो है। सुखदेवी मन में विचार करियो, हो सके पतिदेव कठी रात का जागण में। ए नींद री गेला आवे। सुखदेवी नहीं जाणियो मारी माता दीनो जेर, रात का तो भजन करे जासूं आयगी घेर। सुखदेवी कने लोटो लेर गई। टीकू रे हूते हूते रे देखो मुंडे रे मांयने जाग आणा हरू हुई। जाग पड़े मुख मायने, पति होया बेहोश। हे भगवत मारा भूंडी करी, मारे सुहाग लीनो सब कोस। इयां करता करता सजना टीकू रो हंसलो जातो रियो। टीकू री पत्नी सुखदेवी जोरूं जोरूं रोवणे लागी। नीचे हासू ने ध्यान पड़गो के आपां काम करियो जको पार हो गयो है। अब होलो टुसकिया खाती खाती आई, बेटा रोवे क्यों, काई हुयो? कियो पतिदेव जाता रिया। अब आपां ने ठा है सजना, एक रोग तो अंदरूनी आत्मा आवे, एक अणायोड़ो आवे, जके रे में हजार हाथ को फर्क आया। कियो वाह बेटा, ये जातो रियो तो कीं कोनी। सुखदेवी ज्यादा रोवणे लागी। कियो बेटा चुप रेवे, बोल रे। जातो तो बापू बैठ्यो, मने ओ कम ही पसंद हो। इतनी बात की सुखदेवी ने ध्यान पड़गो रे, आपां री माता ने पसंद कोनो, आ माता जेर देर आपां रे पति ने खत्म कर दी। सुखदेवी केवणे लागी, मरगी माता मावड़ी सगळो थारो काम। विष दियो भरतार ने थारो भलो ना करसी राम। मरगी माता मावड़ी सगळो थारो काम, विष दियो भरतार ने थारो भलो न करसी। हे माता, तू माता नहीं, तू एक कुमाता है। सुखदेवी केवणे लागी, हे माता, प्रभु जी मोरे राम राम। जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। एक राम दशरथ घर डोले, एक राम घट घट में बोले। एक राम ने सकल पसारा, एक राम सकल से न्यारा। धन राम दशरथ घर डोले। वे किसा राम? इस भारत के अंदर उत्तर प्रदेश, फैजाबाद जिला, अयोध्या नगरी है। राम जी, राम जी के पिता दशरथ, दशरथ के पिता अज, अज के रघु, रघु के दिलीप। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। हैं? इसे भगवान का भजन है, भजन जेड़ा सुख नहीं, करके देखो विचारा। भजन करिया जका तो तिरग्या, पापी डूबा है मंझ धारा। मंझ धारा किण केवे के नहीं तो डूबेड़ो और नहीं तो तिरियोड़ो, के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाए। ए कोई सजना भजन करती बीनणी, हासू वाली गई। राम राम करती हासू कियो, बीनणी भजनों पार पड़े कोनी, घर रो धंधो करो। बीनणी कियो, काम हलो गड़बड़ हुई। लोग वे भगवान को भजन करे जके कमी कोनी राखे, मने तो हासू एड़ी मिली है। अब करां तो करां काई? हासू कियो, बीनणी जा बाड़ो साफ करो। बीनणी जार भगवान ने हाथ जोड़िया, भगवान भजन करणो मारे हाथ, लेकिन ओ बाड़ो इतो मोटो साफ करणो थारे। भगवान की एड़ी कृपा हुई सजना, बाड़ो साफ हो गयो। बीनणी रे मन में विश्वास आयो के भगवान को भजन करे जके को बेड़ो पार जरूर हुए। पाछी घरे आई, हासू पूछे, बेटा बेगी घणी आई? कियो बेगी काई आवे, बाड़ो साफ है, जार देखियो। हासू जार देखियो तो सजना बाड़ो साफ। हासू मन में विचार करियो, ओ बाड़ो एक दिन ही साफ हूतो कोनी, आ 10 मिनट में बीनणी कीकर कर दी? अरे बीनणी ओ बाड़ो इतो बेगो साफ? कियो हासू जी होच मत करो। अंजा बरसे रे मंजा बरसे रे मंजा रूपी काम करे। अरे राखे भरोसो राम जी रो जणा मारो बेड़ो राम जी पार करे। हासू कियो 50 साल मन होगी, मारे तो अंजा मंजा बरसे ही कोनी। कियो मेहमान आवण आळा है, बाजरी पीस। बीनणी हाथ जोड़ लिया, भगवान भजन करणो मारे हाथ, आ घट्टी फेरणी। भगवान की कृपा सजना घट्टी फिरण लागी। अब हासू देखो दूध नी छूटी। कियो टेम बीनणी पगां पड़ गयो। अरे तो घट्टी फिरे। अये बीनणी, थोड़ा भजन मने ई गाय दे, थारे पगां पड़ूं। बीनणी कियो, आसू जी, पगां मत पड़ो, डरो क्यों, बात तो बताओ। कियो, हाची बात बीनणी आ है के साच केता डरिए नहीं, उजड़ खेतां खड़िए नहीं, राम सिमरतां संके नहीं, हड़की बात रे हुंकारो लगाजे नहीं, तान दे लारूं पिछताजे नहीं। हाची बात बीनणी आ, बापू थारो लागे मने डर। तू भगवान ने हाथ जोड़िया, भगवान भजन करणा, म्हारे हाथ बाड़ो साफ करणो थारे हाथ। भगवान थारे बाड़ो ही साफ कर दियो, भगवान थारे घटी फेर दी। काल ने बापू थारे ऊंधी रील घूम गई वे, तू मऊं लड़ लेवे, तू तो हाथ जोड़ ले, भगवान भजन करणो म्हारे हाथ, आ हंस बड़ी कली इन उठाणी थारे हाथ। तो 1 मिनट में म्हारो पापो काट दे बापू, हैं? ई वास्ते मने ही गाय दे। तो महात्मा लिख दियो, दुख में सुमरण सब करे, सुख में करे नहीं कोई। जे सुख में ही सुमरण करे तो दुख कांई ना आई, है? दुख पड़े जणा बालाजी याद करां, बालाजी हालासर फेरी पक्की दे दे। लेकिन वो दुख मिट्या पछे भले बालाजी हालासर छोड़ भले सुजानगढ़ जाओ। है? आपां हुआ है? ऐसे बड़ो। तो महात्मा ने लिखो, तो देखो सुखदेवी कांई केवे, अरे तिरक जीवन जग माई ये माता, तिरक जीवन जग माई। बोलो राम जी महाराज की, अनंत कोट संत महापुरुषों की। बोलो राम। वो तो बोल दो सज्जना, मोड़ो और बेगो बोल नहीं। आज आपां बोलां नहीं तो दारू लोग बोली, पक्की तय सीधी बात है। हैं? इरे मांय चाहे सीएम हो और चाहे पीएम हो, आया सोही जावसी, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर। दरियाव जी संत हुया भारत के मायने, राजस्थान के मायने, नागौर जिला, रेण गांव रे मायने। बे कियो, भाई रे राम राम करो। हामी भगत बैठो कियो, महाराज धंधो करां घर रो राम राम करां? दरियाव जी कियो, एक विधि बताऊं थाने, धंधो ही हो जावे, अर राम राम ही हो जावे। कियो, किकर महाराज? दरियाव जी कियो, हाथ से धंधा करो रे मुख से भज लो राम, ऐसा सौदा ना मिले दरिया लाख खर्च लो दाम। जणा बडेरा लोग काम करता तो आपणा राम बोलता खेत रे मांयने, भज ले राम, भज ले राम। हैं? कई माता बोलता रोटियां पकती तो ही राम राम बोलती। ई वास्ते माता बहना ने भी निमण, रसोई में काम करो तो राम राम, क्योंकि चोखी तरह आपां राम राम करां तो पूरे घर रे में सुख शांति बण्योड़ी रेवे। लेकिन आजकल माता बहना काई करे, गोळा करती रोटियां बणावे के देराणी नहीं बणी जणा जेठाणी के मने बणाणी पड़े। सजना गोळा करती रोटियां बणावे, बा रोटी भाई भाई खाई, क्योंकि जेड़ो खायो अन्न बेड़ो बण गयो, मन भाई भाई आपस में लड़ लिया। ई वास्ते भगवान की कृपा, हमेशा राम नाम का सुमरण। आज रामसनेही धाम जावां, चाहे खेड़ापा जाओ, चाहे रेण जाओ, बट हर चीज में आपां ने केवे सब्जी राम, पुछगारी करे कोई के पूड़ी राम, कतली राम, हैं? हर चीज में राम को शब्द मिले। एक आपां पर बात लेर बैठो, एक पुछगारी आपां ही करां, सब्जी दे दां, कतली दे दां, पूड़ी दे दां, अठे तो और ही ठीक है। एक जगह जागरण दऊं ने गियो, एक भाई जी आया, काई पूड़ियां मेल दूं? मैं कियो, जीवता की मेल लेकिन बापड़ा, हैं? पूड़ियां वगत मेल देखो। भाषा सुधारो। वाणी ऐसी बोलिए मन का आपां खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। पहले मन आपणो प्रमोदो पीछे पावणो दीजो। आ भक्ति मन भावे तो कीजो, मांयलो मन ही कियो नी माने तो दोष देवता ने मती दीजो। भक्ति करी नामदेव छींपा ने करी थी, आपो ज्यादा दूर ही कोनी, 250 किलोमीटर। भगवान खुद आया, छान छाई दी। वो नामदेव भगत छींपा जाति के अंदर हुआ था, भारत के अंदर है, महाराष्ट्र राज्य सोलापुर जिला पंढरपुर कस्बो, नरस ब्राह्मणी के अंदर गांव के अंदर विक्रम संवत 1327 को बैसाख के अंदर जन्म हुआ था नामदेव छींपा का। पिता दामा सेठ, माता का नाम था गुणाई, गुरु का नाम था रामानंद जी। साची भक्ति नामदेव री कहिए, मियोड़ी धेन जिवाई, देवल फेर हरि दर्शन दीना, घरे छान प्रभु छाई, जग में सांचा जी राम ने सचाई, कर्म कटे 84 छूटे, जीवड़ो प्रेम पद। ऐसे भगत हुआ, ऐसे भगत धन्ना भगत हुआ, भगवान तुम्बा रे मांयने हीरा निपजाया। निपजाया कि नहीं निपजाया? वो धन्ना भगत भारत के अंदर, राजस्थान के अंदर, टोंक जिला, धून कलां गांव, पनोती हरथवाल का लड़का, माता का नाम रेवा देवी। भगतमाल गीता के अंदर लेख आवे, त्रिलोकी को नाथ थाट कर रह गयो हली, रह गयो हली, रात रा माटा माटा करतो रुखाळी। तुम्बा रे मांयने हीरा निपज्या, जब हीरा निपज्या, आज मोती सागर बांध बण्योड़ो, कभी जाओ तो दर्शन करना है। ऐसी भक्ति है बात। अब देखो, सुखदेवी रोवणी लागी, विला करे सुखदेवी बैठी लाज खोळा रे माई। क्षीर सागर में सूता सांवरो आसन रहियो थराई। भगवान को आसन डोलण लाग्यो। लक्ष्मी जी कियो, प्रभु आसन क्यों डोले? कियो, एक मेड़ता बड़गांव के कने एक म्हारो भगत है, खाती जाति रे मांयने नाम है देनदार, म्हारो बड़ो भगत है। एक लड़को हो, सासू जेर देर खत्म कर दियो। अरे भगत है सुखदेवी भाभी, म्हारी भगत है, बा रो रही है, इतना म्हारो आसन डोल रही है, हूँ जाऊं जार दीकू ने खत्म कर दियो, हासू जार देनदास ने बताऊं कि थारे बेटे ने खत्म कर दियो, नहीं तो बा हासू जलाई दे। भगवान, अब देखो, देनदास जी चौकी पे होता है बड़गांव में, देनदास जी ने कांई ठा हो के आपणे बेटे ने खत्म कर दियो। भगवान देनदास जी हपने रे मांयने जाफर कांई कहने लागा। अरे देनदास कई सुख भर सूतोई। ए जाग उठ मेरा भाई, ए सासू जेर दियो दीकू ने। बोलो विश्वकर्मा भगवान की, बोलो रामसा पीर की, बोलो भटियाणी मात की, करणी मात की। भगवान कहने लगा, हपने रे मांयने जार ध्यानदास जी हूता है। ध्यानदास कांई सुख पर सूतो, जाग उठ मेरा भाई। सासू जेर दियो है टीकू ने, लाश पड़ी है घर रे मांई। ध्यानदास जी हूता हूता अचळाक बोलियो, मन में विचार करियो, मने बेटो जाणे रो हपनो क्यों आयो? मैं भगवान का भजन चोखी तरह करियो हूँ। ध्यानदास जी पाछा हो जावे, भगवान पाछो केवे रे ध्याना हूतो कांई है? साय करण मेरो नाम कहीजे, रेवूं खैराड़ी मांई। हे ध्याना जो वा रेण बीत जावे सारी, देवेला लाश ने जळाई। पछे केवेला, हूँ तो थारो भगत हूँ, म्हूं कीं कारी को लागे। हासू वाली कह दिए, खत्म करियो तो और भी कीं कोनी, जळा और सके। अब देखो, इतो शब्द कियो और ध्यानदास जी जाग्या, मन में विचार करियो रे, मने बेटो जाणे रो हपनो क्यों आयो? मैं एड़ो भगवान को भगत है, हो सके कीं न कीं कारण जरूर हुयो। ध्यानदास जी कियो, अब आपां चालां खैराड़ी गांव रे मांयने, जार देखां तो खरी कांई मामलो। ध्यानदास जी देखो खैराड़ी गांव रवाना हुए। बी टेम रे मांयने कोई फॉर्च्यूनर ही, कोई स्कॉर्पियो ही, कोई टवेरा ही, रेकड़ा गाड़ी ही। ध्यानदास जी रेकड़ा गाड़ी जोत और खाखा की गांव देखो खैराड़ी गांव जावे और देखो बठे जावे तो आगे टीकू खत्म। गाड़ी जोत रवाना होया, हरख शोक कछु नाई, राम नाम रो ध्यान लगायो, बे पहुंचा खैराड़ी मांई। आगे सुखदेवी रो रही है। ध्यानदास जी कियो, बेटा रोवे क्यों, कांई हुयो? कियो म्हारा पतिदेव जाता है। ध्यानदास जी कियो, बेटा कोई बात नहीं। उग्या सोई आंत सीर, फूले सो कुमळाय। चिणिया देवळ गिर पड़े, जलमे सो मर जाय। हे बेटा, आया जके ने एक दिन जाणो है, रोणो कांई बात है। सुखदेवी कियो, थे कुण हो? कियो नांव म्हारो ध्यानदास, जात म्हारी खाखा, बड़गांव आयो। ओ टीकू म्हारो बेटो। टीकू बेटे रो नाम लियो। सुखदेवी कियो, थे म्हारे पिता समान हो, दूसरो पिता समान ही हुया। म्हारे पतिदेव मौत आया जाता तो कीं कोनी। म्हारा पतिदेव ने म्हारी माँ जेर देर खत्म कर दिया। ई बात तो मने रोज आवे। ध्यानदास जी कियो, बेटा, जेर देर खत्म कर दियो ना, तो भजन करते ने मने खासा साल हुया है, भगवान ने एक बार जीवतो कराई। इतनी बात की ध्यानदास जी कियो, बेटा, इयां कर, आ रेकड़ा गाड़ी पर टीकू ने रखाई दे, हूँ म्हारे गांव लेर जाऊं। अब देखो ध्यानदास जी टीकू ने लेर गांव जावे तो टीकू वाली माँ ने कोई कह देवे कि थारे बेटे ने हासू खत्म कर दियो जेर देर। चौड़ा आंसू टीकू रे माँ रे आंख्यां में पड़े, भगवान, मैं थारी एड़ी भक्ति करी, आज म्हारे बेटे ने खत्म कर दियो जेर देर। गांव वाला लोग भेळा होया, ध्याना उनाळो काम हो गयो, हासू थामे भूंडी करी। हे ध्याना, कोई बात नहीं, अब ईरो अंतिम संस्कार कर। इतो शब्द कियो, ध्यानदास जी कियो नहीं। भगवान का भजन करते ने कम कम खासा साल हुए 20-25। चोखी तरे भाव भजन करां, आज तांई कोई भगवान के प्रति अलग भाव राख्यो कोनी। भगवान ने हेकरार जीवतो कराई ले। गांव वाला कियो रे ध्याना, जायो ना में जाए को रे ध्याना, अरे रेण कबू नी पायो, मत कर ध्याना हरि मामनो, जुग डांडी संसार गियो। ध्याना आज कांई आमनो कर बैठ्यो, जुग डांडी तो संसार गियो। ध्यानदास जी कहने लागा, अठीने भगवान एक संत को रूप बणाए, पैर अंगरखी पागड़ी, फिर झोली खाक में घाल, संतां रो रूप बणार दौड़ पड़िया भगवान। बड़गांव रे मांयने झोली खाक में घाल, दो लप आटो घाल, भगवान देखो बड़गांव रे मांयने आया। गांव रा लोग भेळा हुआ ध्यानदास जी रे घरे। भगवान ने देखो गया रे भाई, भेळा कीकर हुया? कियो संतां, एक बात मैं सुणी, के संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़ के लात। तो महाराज थे संत और ध्यानदास जी संत है। ध्यानदास जी एक ही लड़का हो टीकू, हाथ जहर देर खत्म कर दियो। अब ध्यानदास जी अंतिम संस्कार करे कोनी के भगवान कनूं जीवतो कराई। महाराज थे संत हो, ध्यानदास जी जार हमजो, जायां पछे कोई पाछो आवे कोनी। भगवान संत को रूप बणायोड़ो जार कियो, ध्याना ओ कांई हम कियो रे। अंतिम संस्कार कर दे। भगवान संत को रूप बणायोड़ो ध्याना ने जार आ बात कीवी। ध्यानदास जी कियो, महाराज, हमारे गांव का ने गाळियां देर बारे काढियो, थे मातो खावण आयगा। बेटो म्हारो है। भगवान कहने लागा, ध्याना, एक बात बताऊं, थारे तो वो एक ही है, तू आमनो करियो है। एक राजा सागर हुआ के कीकर? तो भगवान देखो संत को रूप बणायोड़ो कांई ध्यानदास ने कहने लागा। अरे शेष पुत्र सागर रे होतई। बोलो राम जी महाराज की, विश्वकर्मा भगवान की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी सभा जुगो जुग। अब ऊनी ऊनी चाय पियो, बेटा बेटा राम रस पियो। ओ राम रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजान। के कोई जागे रोगी भोगी, के कोई जागे चोर, के कोई जागे भगत राम रा, लगी राम सूं डोर। हरि रो रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजान। ओ राम रस मीठो मीठो, इने पिए कोई संत सुजान। केड़ा संत है? ऐसी भक्ति मत करजे, जग में हो जावे हंसी। महाराज कोई कथा करता, महाराज संत कथा करता जणा एक होने रो टको लेवता। महाराज कथा करता करता एक थैलो है जको हेंठो भरीज गयो चोखी तरह रिप्यो। महाराज मन में विचार करियो के थैलो हेंठो भरीज गयो है, ओ गिणा माल कितो कांई। अब देखो महाराज कोई दूजे गांव जावण लागा तो बीचे पीपली को एक गट्टो। एक, दो, तीन, चार, पीपली रे गट्टे रे माथे बैठ रिप्या गिणना हरू कर। एक गांव रे मांयने कोई घटाई थी बाबो, आप मन में विचार करियो रे महाराज, होने रा टका गिणे रे घाटो लड़े। महाराज गिणता गिणता होने रा टका हुया 99। महाराज के टेंशन होगी के अबे पूरा 100 हुवे जणा मामलो बैठे, पछे आपां घरे हालां। महाराज के अब हमें कोई एक भगत जाग जाए तो आपां रा पूरा 100 जावे। अरे बाबो देखिए 99 टका रो बाबो झूठो ही चारां कानी फिर पाछो आयो, महाराज राम जी राम। कियो राम जी राम। महाराज किसी गादी का हो? कियो चलती फिरती की। हां। महाराज कांई करो? कियो सत्संग दिया। बाबो कियो महाराज सत्संग म्हारे बोल्योड़ी है कम से कम 5 साल। मने महाराज मिले तो कई त्यागी त्यागी मिले। अरे हूं जाणूं के महाराज इनकी दक्षिणा ले सत्संग करे जणा म्हारी सत्संग कर ले। महाराज कियो होच मत करो, एक होने रो टको ले। होने रो टके रो नाम लियो। बाबो कियो महाराज आज सत्संग म्हारे घरे करो। महाराज कियो आज ही बाबे रे घरे आपां सत्संग करां, आज आपां 99 चक्कर मिट जाई, आपां पूरा 100 हो जाए। अब देखो, महाराज ने बताई दियो, रस्तो बी जग्या म्हारो घर है। महाराज चोखी तरह थैलो घाल्यो, टको भरियो, अरे कथा करण वास्ते बाबे रे घरे गया। बाबो घराली ने कियो, आज आपणे घर सत्संग है। बाबे रे घराली कियो, घाटो तो आगे ही घणो है, और हूं जागण गिरो कि ओ घाटो आज दिन बजे तई गई। आज आपणे श्याम ने पोकांगी 25 है, होच मत करे, हूं कहूं जियां थने करणो है। महाराज आयगा, थैलो लखाक में घालड़ो, ए चोखी तरह देखो घर में बाबो जिमाया है। चोखी तरह महाराज कथा हरू कर दी, सत्संग हरू कर दी। दिन उगळ्या 4 बजे आरती कर भाव भटको, हगळा घर जाता रिया। बाबो आपणी घरे निकले, कई के मांयने 99 टका पड़िया, थैले में घालूड़ा। एक टको ला महाराज ने दक्षिणा में देणो है। अब बिन ही कायोड़ो यो बा घराली झुकती पइया ने पटकणी चालू करी है बक्सा ने। कियो पति देव, 99 का 99 टका ही रातों रात गायब हुई जाए। 99 को नाम लियो और महाराज चलो कयो गोडे नीचे मन में विचार कर ले। इतो तो किया पियो 99 को। अठीने बाबो कियो, किया किया। टका रात में चोरी होगा। आपणे घर में तो के तू ही के मैं और तीजे में जाए महाराज। घराली कियो महाराज को घणो भरोसो को है, हमारो ले लो। हमारे को नाम लियो, महाराज को टेम्परेचर हाई हुयो। तो महाराज आप देख बाबा, सूर्य थोड़ी कर। बाबो कियो देखो महाराज, साची बात है, म्हारे 99 टका रातों रात गायब हुया है। महाराज तीसरे घर में थे बढ़िया, हमारो जरूर लिया। थैले रे मांयने हगले लेवा 99 टका थाकन हो जाए तो बे है म्हारा, 98 हुए तो थारा, तो 90 हुए तो थारा, चाहे 110 हुए तो थारा। महाराज को टेम्परेचर हाई होने लाग्यो कि मैं तो पूरा 99 है। ओ 99 वालो आंकड़ो पाछो एक माथे आवतो लागे। अब देखो, ओले बाबो थैलो काढ्यो गोडे नीचू। महाराज ने कियो, लो महाराज, ध्यान राखजो। एक, दो, तीन, चार करता करता सजना 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 हुया। बाबो आंख बताई महाराज, एक गायब करे, दो करे, 99 का 99 गायब कर दिया, पर हरम को नहीं। अब ले महाराज बोले तो बोले। महाराज के रिप्या तो घणी म्हारा है, पण करां कांई, तो कीकर मिल्यो है। बाबो कियो देखो महाराज, 99 के 99 चोरी करिया, हूं करूं गांव भेळो। बाबो घराली नहीं कही, घराली कियो कने गांव भेळो करो, ले महाराज तो कोई गलती कर दी, कर दी, महाराज ने दक्षिणा देर फ्री कर दो। आ तो कोई विद्या महाराज ही क्या? रिप्या काढ काढ तो आपां प्रैक्टिकल करियो है। ए महाराज ने सोचा के करे? बाबो कियो, लो महाराज, हूं थारो भावरो हूं कोनी। ओ एक टको थारे बोलेड़ो हो, ओ टको थारे दक्षिणा रे मांयने दऊं। ए 98 मेल पाछा मांय। महाराज थैले रे मांयने एक टको घाल्यो है, महाराज मोळा मोळा पीर गया। 200 एक पांवडा गया, बाबो हेलो पाड़्यो, महाराज पाछा आओ। महाराज मन में विचार करियो के टका हो सके पाछा दे। कांई ठा भाव बदल गयो बाबे रो। बाबो कने आते ही कियो, महाराज नंबर दो ने आज साल भले सत्संग करानी। महाराज कियो, अबे तो कोई 99 हो सके एटा। मारो 99 वाळो चक्कर पाछो एक माथे आई बाबे भी घर देखे, हम देखे तो कोई पापी है। तो अठीने भगवान संत बण्योड़ा ध्यानदास ने हमजावे रे ध्याना, थारे एक ही हो। राजा सागर के 60,000 पुत्र हा, शेष पुत्र सागर के होता नित का कुआ खुदाई, एक पलक में धरती मिलगी बाहर निकल ना पाई। हे ध्याना, थारे एक ही जागो जो तू आम नौकर भगवान में बैठ गो, 60,000 सागर के एक शब्द के अंदर चले गए। हिरणाकुश धरती पर जोधा, राम जी रो नाम मिटाई, नरसिंह धार भगवान अवतार लियो, भी नख सूं लिया मराई। हिरणाकुश एड़ो राजा, जके ने भगवान खत्म कर दियो, ध्याना थारे तो एक ही है। ध्यानदास जी कियो महाराज, हाची बात बताओ। राजा सागर के 60,000 पुत्र, मने क्यों खत्म करिया? रोजीने को एक कुओ खोदता, माता पिता ने पाणी पाऊं। कुओ खोद खोद धरती माता ने चालणी बेज कर दी, बेड़ा ने खत्म नहीं करे जणा काई। मालडो बेटो ऊंदरा को बिल कोनी खोद्यो, इने क्यों खत्म करियो? भगवान की बात तो ध्याना सही है। महाराज, बात हिरणाकुश की करो ना, तो हिरणाकुश मन चाहे सतयुग रे महीने हुयो, क्योंकि सतयुग हुयो 17,28,000 वर्ष। फिर बाद रे महीने आयो त्रेता युग, 12,96,000 वर्ष को त्रेता युग हुयो। फिर बाद में आयो द्वापर युग, 8,64,000 वर्ष को द्वापर युग आयो। वो सदना है कलयुग, यानी कि कला का युग। वो 4,32,000 वर्ष को है। इण महीने 5248 साल तो निकल चुक्या है। हाल कलयुग बहुत बड़ो लंबो बाकी है। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। अठीने देखो, भगवान कहने लागा, हे ध्याना, हिरणाकुश ही जातो रियो। कियो हिरणाकुश बहुत बड़ो राजा। ब्रह्मा जी का मानस पुत्र मरीचि, मरीचि का कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का लड़का हिरणाकुश, हिरणाकुश के भगत प्रहलाद, प्रहलाद के लड़को विरोचन, विरोचन के लड़को राजा बलि, जको राजा बलि भारत के अंदर, राजस्थान के अंदर जोधपुर जिला भीलवाड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी, जको प्रहलाद जी रो पोतो हो, बट भगवान ने वामन अवतार धार 3 पाउंडा जमी मांगी, 2.5 पाउंडा रे महीने भगवान ने पूरी सृष्टि नाप दी, 2.5 पाउंडा रे महीने आधो पाउंडो बाकी राख्यो। बलि ने कियो रे बलि दे राखी, बलि कियो भगवान, नर चित्ती धरी रेवे, हरि चित्ती तन काल, जातो तो स्वर्ग में भगवान भेज दो पताल। एक पग झुंझाले रे महीने गोसाई जी के रखे तो आज झुंझाला गोसाई बाजे है। ऐसा भगवान की भक्ति। और भगवान ने कहने लागा रे ध्याना, आमनो मत कर। के कीकर? तो भगवान ने ध्यानदास जी हमजावे रे, हे ध्याना, अरे करियो तन, अरे 10 माता ज्यारे पीसी पुजाई, अरे कुंभकर्ण जेड़ा भाई रे। हे रामचंद्र जी लंका के राज विभीषण पाई रे। जय हो। बोलो राम जी महाराज की। भगवान कौने लागा रे देना। 10 माता चारे 20 भुजा ही, कुंभकर्ण जेड़ा भाई हा। रामचंद्र जी ने लंका घेरी, राज विभीषण जी करियो बैठे। बेन को राजा रावण है, तो देना एक को लड़को गयो जके रो होच करे। देनदास जी कियो महाराज रावण ने अनीति करी। अनीति करी, राम जी की अर्धांगिनी सीता रो हरण करियो, जरा भगवान ने खत्म किया। मालडो बेटो, कोई की हरण करण कोनी गियोड़ो, घर की लुगाई लावण गियोड़ो। अन क्यों खत्म करियो भगवान? ई बात रो म्यानो चाहिजे संता। भगवान ने एक बार जीवतो कराई ले। भगवान संत बजोड़ा करे देना गेलो कर दो। जाया पछ कोई आयो ही कोनी। भगवान पाछा मुड़ कौने लागा रे देना, थने दवापुर की बात बता। दुर्योधन धरती पर जोधा, दुशासन जेड़ा भाईया, केरुआ पांडवां रे एड़ी लड़ाई हुई, केरु 108 हगले ही जाता है। लार रोण आलो कोनी बच्यो। देना तू एक रो आपलो कर लियो। भगवान कौने लागा। अरे ने देवदास जी कियो महाराज, केरु बड़ा धर्म कानी कोनी चालता, अधर्मी जीवा। घणी ने हम दया, भगवान कृष्ण दुर्योधन ने मान गया रे मान गया, पांडवां रे हक री जमीन दे दे। दुर्योधन कियो महाराज, जमीन की बात करजो मती, अरे पांडवां ने जमीन मिले ना तिनके जत्ती। जणा बाने जाणो पड़्यो। भगवान पाछा मुड़न लागा, अरे राम थारी नगरी में काई घाटो, अरे कर्मा में लिख्योड़ो मिले आटो, अरे राम थारी नगरी में काई घाटो, अरे कोई ने मिले रे बंदा मेरी मालिया, अरे कोई ने मिले पड़ताटो, राम जी री नगरी में काई घाटो। अरे कोई ने मिले रे बंदा सोली दुसाला, अरे कोई ने मिले गुदड़े फाटो, ई राम जी री नगरी में काई घाटो। काई घाटो है भाई सांवरे की नगरी में। पण आजकल लोग दुखी क्यों है? पड़ोस रे हूँ क्यों दुखी है? मैं तो चीज नोट करी, लोग कहे पड़ोस रे हूँ पूछे जना पड़ोस वाला दुखी हो गया। अब झोपड़ा रे कने दो मंजिल बिल्डिंग ठोकाई देना, झोपड़ा रो आखो दिन टेंशन मोल ले, ठोकाई है, हाँ तो ठोकाई, कठूं लाई, आखो दिन टेंशन मोल ले। अब इयां करता झोपड़ो थोड़ी जावे। भगवान ने याद करता रहो, भगवान अठे दो मंजिल बिल्डिंग ठोकाई तो एक दिन कृपा मारे ही कर दे। कृपा करने वालो वो सांवरो ही है। पण बेड़ी मन में राखे कोनी, कर्म ही उल्टा राखे, हैं? मन धोया, तन धोया, पण मन नहीं धोया। ई तन में तो घणा ही खंकोळ खंकोळ धोया। बीज बवळ का बोया जना आम कठा सूं आया। बीज बवळ को बावां, पछे आपां विचार करां के आंबो लाग, आंबो बेटा धोळो ही लाग। हैं? ई वास्ते करो, आछी करो, हैं? याद करो, आ भारत की भूमि, ब्राह्मण जाति के अंदर जोशी दाई माइटोदिया ब्राह्मण जाति के अंदर हरिरामदास जी हुए थे। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला झोलटा गांव के अंदर जोशी दाई माइटोदिया ब्राह्मण पिता रामनारायण जी, दादो हेमराज जी, गुरु रामाकिशन जी, माता चंदना, छह भैया सरदार जी, बस्ती जी, मोहनलाल जी, मांगीलाल जी, आसू जी और हरिराम जी। तीन बहना ही नोजी, मांडी, कृष्णा। आज भगत लोग लिखे जोशी जी ने ध्यावे ज्यांरा दुखड़ा मिट जावे। धोरा रो धणी बाबो हरिराम, लेवो प्रेम नाम, कोनी लागे जेब मूं दाम। आधी रात में आपां नाम लेवां तो हरिराम बाबो सार दे हमारो काम। ऐसी संतों की धरती है। जणा महात्मा ने लिख्यो भाई, चायो नाम जाय को रे धीना, रेण कबू नहीं पायो, मत कर धीना हरि पिछतावो, जुग डांडी तो संसार की। तो अठीने भगवान पाछा मुड़ने लागा, ध्यानदास जी हाथ पकड़ियो महाराज, मने लागे थे ही भगवान। संतां को रूप बणायोड़ो। भगवान क्यों रे धीना? बात वोल्टेज कम ज्यादा हुई है। Hello, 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 hello. अब देखो, ध्यानदास जी कियो भगवान, ओ संतां रो रूप बणायोड़ो, थे भगवान नहीं। भगवान कियो मैं नहीं धीना, थारा चूक है। कियो नहीं। हे भगवान, म्हारे बेटे रे हाथ लगाओ। भगवान कियो कीरे हाजी आई है। ध्यानदास जी हाथ पकड़ियो महाराज, ओ संतां रो खाली बानो लियोड़ो है। हे भगवान हो, मैं थाने ओळख लिया। थे तो कईयां रा बेड़ा पार कर दिया। के कीरो? के प्रजापति रे मांयने एक सिरियादे हुई। तो कांई कहने लागा ध्यानदास जी। वो सांवरा आयो ही आयो, अरे सिरियादे री में। अरे थोड़ी रे। बोलो राम जी महाराज की, बोलो दधिमती मात की जय। नाम राम जी रो लियो, कर लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। भगवान ने कहने लगा, सांवरा आयो आयो, सिरियादे की बहन, बळतोड़ी अग्नि मूं बचिया तारिया, म्हारे अग्नि मूं कोनी बचाणो, म्हारे बेटो हूतो है, हैं? इरे हाथ लगाए तो बेटो जीवतो हो जाए। भगवान ने कहने लागा रे धीना, जीवतो करनारो तो वो सांवरो गिरधारी है। भी राम जी री माया ने कोई लख कोनी सके। राम जी री माया रो पायो कोनी पार, अरे भेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। इंद्र कोप कियो ब्रज माथे, बरस्यो मूसलधार, अरे नख पर गिरवर धार्यो रे दयालु दीनानाथ। 500 रुपया परसाराम जी जांगिड़ आपकी ओर से गौशाला में, बहुत बहुत धन्यवाद दानदाताओं को। बोलो भगत और भगवान की। चिड़ी चांद पर ले गई नदी ना घटिया नीर, धर्म गया धन ना घटे, आ बात के गया संत कबीर।